के रारो लोग सोचते जे अलगा कर दे त ना खाई बनाई जानवर हमरा के भगवान देले बरन हो। आहा कितना सुंदर। हाँ तो फोन आवता रे हेलो। अरे हमर झुमकिया साली बड़ा खुश मिजाज लागत तुम हो। बड़ा टोन टोन बजिया बता का 10 किलो के मुगरा बनावते हो जीजा। 10 किलो के मुगरा। हां 10 किलो के मुर्गा तब कदम देसीला हो घूरा पर चलत रहे पकड़ के लेके न घूरा पर वाला। हां ई हमर साली लिट्टी सवा रखी हो एकदम आगम होय है लेग पीस बा ओ जीजा। ई जीजा ओइबो त हम का लेके ओइबो। अरे पारा खतिए बोल लेक नहीं के लिपस्टिक पहले ही अपना फवलती में चुरा के ना जीजा ना हमके चोली लेके आइया। ओ मजा आई भोसड़ो बड़ा मुर्गा छनर मनर बनाओ तली। दीदी की ले लो चलिया। ए दीदी जी ए जीजा दीदी जीजा माई बहन मिल के घती हिया अलगा कर देल भाई सरार यू मजा बा। अलगा बोलता करहिया जरा त मुर्गवा डाली आई हो माई मुगरवा रे बाबू बर न दे करहिया जी ऐसे ही रखले भाई रवा हाथ मुगरा डाल रे घटी का तो कहन के आई हो जीजा ले देला हो जीजा मुर्गा डालल बाटे रवा गोड़ी बनाता नि का खलसा। आई हो बाबू दे चल दे भोसरा मां जी का करमा घरे ले रे राजी अलगा के रागोई नसबंदी हो गल घर के तब आवत घरवा न अलगा भइल बा व्यवहार तमनी को सही बा। माई के व्यवहार ओई में घुसाल दे। देखी त मारी मत हमको चोटी मत लगाई जी। हम का नहीं ना छिना रे मां मुगला गायब हो गए बा। हम नहीं खी जाना तो ठीक है हम को केस करब ले चल मुहिया फिरी का मुहिया आयो बाबू हत रहे रे बाबू मजीजा का कहियो ओ भौजाई आ धग गरिया काट दे क्या मानी है जाना। अब दीदी जी बतिया करनी फोन से जी जैसे अपना शायद तो देखनी है तो करैया मार दे एकदम करिया तोरा के पता नहीं कोसम जीजा बताते के गास बताता आए तो रोज तू लुकी छुपी में तू शक में बालू हमरा चोरी हो गइल हो मुगरा हाथ मुगरा में एक कलाई धइले रही रे रउआ के ना रो भुला गेल रो मुर्गा लइले ही ना रनी बस गोरी लाई रनी। हम का करे के ना उपाय लगाई बाबू का गांव में देख रहा केकरा घर टीवी कैमरा बा। अरे हां कुद्दू मुखिया घर टीवी कैमरा बा मुहिया करे तार बहिनी के ले ही दोनों जो बना छिने मुहिया भी बात पहुंचेगा जब तक से मुहिया हमके फैसला को तोर संगे रहबी जे करेला चोरी ना ऊ डरेला हम ना डर देख ली खोल चोली खोल देखा दोनों लटकल। हम थोड़ा सा खाद और माटी का व्यवस्था में पड़ल बानी भाई। नहीं पेपरमेंट रोपले हैं गर्मी का दिन आवता आ खाद कम हमारी बा खाद गरी बड़ी कम मिलता। लुट गई बबराद हो गई अरे लुट गई नी बबराद हो गई नी जब से पड़ल बानी प्यार में जीजावा घटिया फोन को के फंसा लेला हमरा के ओ जीजा कौन जीजावा? अरे हमार जीजा हमके फंसा ले से गो चोली पे हो दादा का ओकरे काटी होई तोर माई के तोर हां ऐसे बुला दो ना तारे जब भाटा पका कर तो गोती चल घरे घर चल मुखिया आ गई हो। आयो मुया बबुआ लूट गई दी बबुआ आई लुलुआ जुलुआ मई मर्यादित आदमी प्रतिष्ठित पटरिष्ठी वो आयो बाबू लूट गया पटरिष्ठी बोना का बात बा काहे रोवत कुछ बताइबो हम का बात बा बाबू तो होनो हत्ते को दुइये चीज होला हाड़ी होला छुत्तर होला मुगरा 10 किलो के लेके आ रही खेत पर से की ये भोसड़ो तब बताइबू तब ना कि मुर्गा हत्ते को ना होला मुर्गा हत्ती को होला। हां तो हम काहे खातिर लेके आई रही हो दादा तो हम ही जानता नहीं मुहिया वाला घर के पते नहीं के हम का करती का नहीं करत घती हऊ
काहे खाती हमार तरह जीजा आयो जीजा रे पुणे के अरे जीजा से बतियाई में लुटा गई नी कैसे बहनी मुगरा बनावा तई अलगा हो गई जीजा से बतियाते मुगरा चोरी हो गया मुर्गा चोरी हो गइल बा तो हम का कर सकतनी सकत में हे वाला हमके बताओ कौन छिनरी हमर गान मार लो दीनदार रे आयो बाबू कैसे निहुरा रही तब मार लेलस हेनी हम बानी ए जीजा ये जीजा हेनी से गाय बा हम का करी अच्छा तोहरा घर को निगरानी करो सीसीटीवी कैमरा बा पता लगा दी केवन बबुआ जी के नाम हो हमके उनका से पहुंचा द मिला द अंजोरिया हमारा मोबाइल में बा खाई तो रोजा में घरे का करेला कैमरा लगेले बनी कुल का कनेक्ट एही में है चोरी में हां कैसे रुक दिखाओ तनी अब आई बा ए बेरा के बात हो आय हो बाबू अरे टांग लिया रे करी मार ये कोई भागे अरे हो के हो अरे मुतनिया छिया तरीका समर बोला चली बोल बोतनिया। अरे बोला चली कोई ऐसे अरे हां हो 5 दिन हो गइल अलगा भइले अरे कोला कोन जुमले करे सड़ो बा ललझरिया आई भोरा की दोनों मिल के बिलैया आखी से गति हमर लूट ले हलू ओ जे चलो पहुंचाओ कन गरम ने की देखले तोहरे घर कैसे बहिनी तार सास है एगो तार गोतिनी है हम ओकन घोष नसबंदी चलेला हम ना जाई नसबंदी चलेला मने में इता जो लागबा बीच में तो नसबंदी हम का करी नसबंदी बात हम कैसे हेलूंगी अब तू जाना चलो का घर हमके ट्रांसफर कर तू अपना भतार के लेके जा सकतनी वो पेट्रोल लगाओ कनी के घरे सब्जी साग में पहुंचावे रहो अच्छा हम तू बोला चल अब पीछे ले हम आके देख ले का जरूरत तारू बात ना चली हो हमर जी जा हमरा के मच मचावे खाती आवत रहे एगो मुर्गा पलल चलैले रही तू जीजा से मच मचाओ से ससुर से मच मचाओ हमारा घर का करे ओ बाबू हमारा का करे हमरा कदम के बाबू के कत तोर मुर्गा है हम खुद ए बीसीडी पूरा लग गइल बा ओही में आवे तो मुर्गा आवे तो कैसा है बीसीडी कैसा है बीसीडी ले मुखिया देखल बारन चुपचाप चल जा झाड़ करके हमने किया ए हाय मुर्गा चुचा दे दे लाओ तो क्या कल बता ओए के बोले बिया अरे गोरिया बॉक्स को तो बाप पे मुखिया के घर में बांस करब तोहार जगह कह दी कि तो ओकर मुर्गा जब ढीली न होते जब फाट से पिया जाई तनक भिलता ना नाना तक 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 तिंदा तबला जैसा बजाना गणी पे लत लगाना मर के फैला देंगे तनक भिलता ना पगलाई मेरा काम मुखिया ये बहुत बड़ो मुर्गा छाल लाधारो ये कुल का करत लू तार गाड़ी में बस करती आबे सुनने है बोलो ए मुखिया जी रोवे खातिर खोला चप्पा चप्पा ए कनिया रुक जा चप्पा चप्पा पे हमार जीजा का खाई चुप पसड़ी टीवी कैमरा पे माटी ना छोड़ रहली है चप्पा चप्पा पे गांव में सीसीटीवी कैमरा लगेले बानी चापा के ने बा मुखिया जी मजाक कर बन हमार न पतो है मजाक कर बन हां बनले बन लिया चलो आई घर के देना मजाक कैले बानी 5 दिन पहले बटवारा हम खुद कइनी तू मजाक करतलू सुनो हमार बामला ना भई रही तो घती हिया नसबंदी करा के ऐसा नसबंदी टूट गइल तो हो गइल ओई खातिर हमनी के अलगा कोली बे भाई बताई अपने घर के सामान कोई चुरावेला हमनी का इतना मिलजुल के रहने कि आपस में अलगा कर पतो भाग के चोली के सामान मुंहे लगा दे बोई में गच देना पी हेलो एक्सक्यूज मी मुलुज बो आई जीजा मिल गइल हो मुइया के फोद में लटका पागल भी बाकी मुइया के फोद में कनिया। सीसीटीवी देखनी है ए कनिया आज से तू एक में रह ना अगर एक में रहबू तो 500 रुपया रोज एक मने मिलजुल के बनेबू खाइबू त हम बनावे अकेला छान के खाली मुखिया जी लेकिन हमनी के ना खियाई हमार जीजा मच मचावे ना हम जीजा खत अगर बना एक में ना रहबू तो 500 रुपया रोज हम के दे तो हमारा काम मत बोल बा सिक्का देबे नो लो 500 रुपया कालो 500 रुपया दे हाय मुखिया जी बड़ा एक में अगर आई हां सासू जी तूने मेरी कदर न जानी सासू जी तूने मेरी अबे जाके
के बना ले सॉरी कल ना मिली ओकरा घंटा फरक में मुखिया जी दूसर मुर्गा लिया ये अच्छा नहीं कोनो बात नहीं चले घर नहीं खाई जा पकड़ा गुन जरिए